जाती ऐ, मेरी ऐ तेरी सांझ खलोती, बाह्र वे तेरी सांझ खलोती। मेरी झांझन दे दो सूटियां मेरे सामने रख लो, रात वे मेरे सामने रख लो। झांझन लैंदी सूटियां तेरे सामने रैंह्दा, रात वे तेरे सामने रैंह्दा। देश देश दी कूंजड़ी, परदेश नी मेरे देश वे, चढ़ कोठे ते दिक्खनी, कुतै नजर नी औंदा देस वे। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा गीत सुना करदे, सचमुच कुड़ियें दा जीवन इक पक्खरुएं आंगर ऐ। इक थां दा डुआरी भरनी ते दूई थाह्र जाइयै बसैना पाना। कुड़ियां बैठी दियां न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। बच्ची, केह् नांऽ ऐ तेरा? प्रियंका। प्रियंका जी, सुहाग सुनियै केह् मना च होंदा, बच्चे दे बिच ख्याल औंदे न भई इक दिन उस घरा च, जिस घरा दे बिच तुस इल्लै गुड्डियां पटोले खेढा दे ओ, मां प्यो कोला लाड पा दे ओ, अखीर दे बिच ओह् घर जेह्ड़ा बगाना होई जाना? हां सर। केह् सोच औंदी ऐ मना च? सोच एह् होंदी कि सर, जि'नें असेंगी पाले दा होंदा, फिर ओह् असेंगी दूए थाह्र भेजदे, ते फिर बड़ा अफसोस होंदा। केह् सोच रक्खी दी ऐ, जिसलै तुस ब्याह् करगियां ते दाज लेना कन्नै? अगर जुड़गा ते देगे, घरै आह्ले लेई जाना, नेईं देगे ते नेईं। नेईं देङन ते नेईं। ते जे फिर सस्स अग्गों गल्लां मारग ते फ्ही जवाब कि'यां देना? जवाब? ठाना टकाना? चुप रौह्ना। दाज नेईं देगे, अगर देई गे ते तां बोलू ना थोह्ड़ा बहुत किश। अच्छा, दाज दित्ते दा होऐ ते फिर ते पूरा जवाब देना। बिल्कुल स्हेई पूरा आखेआ नेईं, तुसें। थोह्ड़ा बहुत। कुड़ी, केह् नांऽ तेरा? आयशा। आयशा। उ'आं आई शामत ते नेईं कुसै दी आखो भई जेह्ड़ा आयशा। हां जी। शामत कोह्दी आई, सस्सू दी, जिसलै ब्याह् होग जित्थै जी? नेईं जी। हां। अगर अस उ'नेंगी रिस्पैक्ट देगे। ते ओह् रस्से दा पैकेट देङन। बिल्कुल स्हेई गल्ल कीती। अगर अस गै उं'दे नै ढंगै नै, तरीके नै बोलगे, ओह् बी ढंगै तरीके नै बोलना। अगर अग्गुआं अस गै उ'नेंगी किश आखगे, उ'नें बी असेंगी किश आखना। इस्सै गल्ला जेह्ड़ी सस्स होंदी, ओह् मां दे बराबर होंदी। जी। ओह् दूई मां होंदी, पैह्ली मां जेह्ड़ी अस उत्थै घरा विदा होइयै जंदे दूए घर, ओह् बी मां समान गै। पर मते सारे अस दिक्खने आं भई उस मां दा ते उस धिऊ दा जेह्ड़ा रिश्ता बनदा, उं'दे बिच आपूं बनतर निं होंदी। मां हमेशा अपनी नूंह् गी नूंह् गै समझदी, धी निं समझदी, और नूंह् जेह्ड़ी ऐ, ओह् अपनी मां गी सस्स गै समझदी, सस्स मां निं समझदी। फर्क की होंदा? एह्दा मतलब अस न जेह्ड़े बच्चे पढ़े लिखे दे होन, उ'नेंगी पता होंदी कि जेह्ड़ी सस्स ऐ उ'नेंगी रिस्पैक्ट, मतलब उं'दे नै अच्छे तरीके नै गल्ल करना पौंदी। एह् निं उ'नेंगी किश आखना। अगर अस गै उं'दे नै गलत गल्ल करगे, ओह् अग्गुआं साढ़े नै गलत गल्ल करदियां, इ'यां ओह् निं करदियां। अगर अस उ'नेंगी प्यार कन्नै बोलगे उं'दे नै, उ'नें बी साढ़े नै प्यार नै बोलना। अज्जकल दे ग्राएं च चेले दुआले बड़े होंदे, कोई यंत्र बनाइयै लेइयै जाना, सस्सू दी घग्गी गै बन्नी ओड़नी चाहिदी। ओह् बी सोच रक्खी दी? नेईं जी, असें रिस्पैक्ट देनी उ'नेंगी बड्डें गी। रसें दे पैकेट गै देना तुसें, ठीक ऐ, बिल्कुल। दोस्तो, कुड़ियां ते अपनी पारंपरिक खेढ खेढा करदियां हां और इत्थूं दे जेह्ड़े नौजवान बच्चे न, ओह् बी अपनी खेढ खेढा दे न। चेता औंदा बचपन, ओह् गुल्ली डंडा, ओह् टैना, ओह् पुट्ठियां गड़िदियां, ओह् छालां कुतै तलाएं च, कुतै नैह्रें च, कुतै कूह्लें च। अज्ज एह् बचपन जेह्ड़ा ऐ, इं'दे बचपन दी खेढ बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास ऐ। गुल्ली डंडे दी खेढ ऐ, बचपन चेता आई जंदा और बचपन जेह्ड़ा ऐ, सचमुच ओह् निराला ऐ।